बणायवाळेर उपकार छ कला। उपकार छ। हा? हावनी। तू अतरी आच छी। हा, तो तन बणायवाळो कसेक वे कला? अतरी आच बणायेर बाद भी आजी कू fair and lovely लगावच भाई। लगावच, लगावच। बराबर छ? हावनी। म जन्मेन लाई कस। हा। म जन्मेन लाई। लाई, म बाई छू, मार लारो लो मत कस। वा। हम तार लारो कोनी लिदे, तू हमार पीछो पकड़ मेली छी। हा। तू हमेन ढूंढटी ढूंढटी आई छी। हम थोडा तो ढूंढे छा। हानू थोडी जाव छे। हा? वो हमार नंबर लिदी फोन कर, हमार लार आई छी। हम ओर नंबर कोनी लिदे। केरो? माटीन कच टांडरी न री तो दुसर टांडरी कर। रावण 80,000 तांडरी किदो, 80,000। वाह। 80,000 तांडरी। बाई किदी काई 80,000 धणी? कोनी। कांडे बात ध्यान कर तू। कोनी, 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 किदी कोनी। किदी कोनी बाई। बाई कसं करे? का करी? 80,000 धणी कसं करे बाई? उसळ सुरू। बाई 80,000 धणी कसं करे? सांभळी क बाई भाजी। अच्छा। बाई, बाई, बाई भीते चलता इसन कोणाली बाई। करण विशाल। आव। सांभळ तू। आवा। बबलू महाराज। वा। मस्त बलायता। बबलू महाराज। हा। हा। मार पाइंडे बेकी आहे कोनी? हा, हा। ये पूर्ण अंगणवाडी शिकवेले। चावळ खाऊस अंगणवाडी। मग काय को? हा। पहले जन्मा मैं, हा? फिर जन्मा बड़ा भाई। हा, धाम धूम से पिता जन्मा, फिर जन्मी माई। माई। शेर लारती तू जन्मेन आई छी। याडी जन्मेन आई छी। तार प्रश्न। वा। मको? हा। बाई दिटो म सती। हा। पण कोनी भोगो ओरो पती। पती। सती पतिव्रता सत्करू करावा पुरता बाई मी सती। सती। नाही झाले माझे स्वयंवर, हा? नाही देखिला भरतार, मजला झाले पाच पोर। वा। वडील भाऊ प्रीतीने भोगिला, सख्या भाच्याशी मोह मिया दिला, वा। नाही चुलता काका वळखिला, बाई मी सती। हा। केन केरोच महाराज ओवडी? ओ काय परुती इडा पिंगळा सुषुम्ना वच। ओवडी केन केरोच मुका आता जोरशी। त्याचा पर तू। लोक मारती फटकन हेटे। कोई मारे नाही। पाहुणा झालासे इवाई, भोगून गेला सर्व्या ठाई। ठाई। भोगले फकीर गोसाई। वा। अजून म्हणता नाही नाही, बाई मी सती। सती। अतरा लोक भोगेर बाद, वा, बाई सतीच। सतीच। इडा, पिंगळा, हा। अरे बबलू हेटेर बजाव डबलू। हा। हेटेर डबलू किती लाय रे? हा, वय करी। विशाल, हा। कांदा काटरे चाकूच मेन तू गाडी मारी तलवार ला। चाल रे। ओ हेटेर मुंडीच काटलू तू वर। जाय। अहो भडा। तलवार हा आपल्या। कारण आप दुसरो पॉइंट छ मारे। हा। एक अजब दिटो छे। पटेल पडला शंकर पटेल। हा। ओम एक जर्सी लिया। लिया। निरा जर्सी इंजेक्शन लावला। हावनी। भाषेनी, भाषेनी। ओन तो बाय पटे। अन ओन तपडो तावडो न पोता भिजवलो पुटे ढाकरे। का? अरे लारेल छेनी छोटकाल ढाकेवाळे। हा, हाफ हाफ करो जो। हाफ हाफ करू। हा। देखो, ये बैल कब भगता तो सब सो जाने के बाद भगता कला। भगता कला। इसको रात में भगाना पड़ता हो कला। अरे, हा। गावरानी लवारा जर छोडे, छोडे। और याडीन पिवळ 100 गावडी माहिती। वाह। ही बबलू इंजेक्शनेर औलाद। जर्स्यान छोडे। जर्स्यान छोडे। की छोडे वाले ना। छोडे वाले रातन भुसुडी। हा। हा, न टिपी फोडना का? हा, बरी। लोटा एकडी। एकडी। आणि दूध रेगो लार आंगेरच बडेन पितो हिट। हा। कसं? पूर्ण दूध पिवस तो लार लोक दूध काढले के। आणि कसं पिव? आणि हवाले एक ठोकणी लवारी। हा। पकतीने धडक मारती हिट। हा। आणि दूध बगल छेनी फोकणी। हा बरी। म जन्मेन लाई, तू कशाला लाई? हा। एकली थोडी लाई। हा, हा। वाया लगा है बाई। आई। मार बापेर घर आई। आई। मस्तन रात हुई। वा, काय? अरे काय खपका दिसे? ये नाम करत लागो। आणि आय जन हानुई कोनी आय। हा, हा। जन काय के रे पुंगी वाळो। हा। पुंगी वाळो। हा। तुझ तो की। वा। बाहर फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। हानू कोनी आयो? हा, हा। तू जत्रा मा नंबर दिया कर ना आयो मा। आयो। हमारो युवराज महाराज, एर सामू 51 रुपयार मानधन आय छ। भजनेर पॉइंट छ विशाल। काई? एक अजब दिटो छेटी तीर मनक्या। मर्दा चाला वाटे ती। मर्दा चाला वाटे ती। वा। बबलू महाराज केरो तो। हा। आता ढुसणी काढच के लाग। ताळे पर। ताळे पर। छोरा। ई तो मर जायेर वात छ। हा। पण वेतडू वेळन जाव जनारच वात कनी आंगाडी। हा। गोरमाटीर वेतडूर वळख हुई कत। हा, गोरमाटीर वेतडूर वळख। आणि आजकी आई कते ती। वा। मर जायेर बाद म कूचू वात। हा। हा? महाराज। एक हे। गोरवाते तरी। अरे, पिसावर सामने जाय। अरे, त्रिचुडी जरा थांब नी तू। आते आते बाल बच्चा आहे नी, 12-12 वर्ष पाणी भरू लागत। ऐकी येत आज काय? लफडा लागा तर मार उत्तर दे रे। वेतडू जवानी, वेतडू जवानी वेतडू। हा? पण छोरा कना वेऊ? कुणसो? वेतडू। अरे हाव तू दम पकडतो जो दम येतील कारभार। काही चमक मत, पूर्ण जर्सी रावला छात। हा? चमकेर काम छेनी विशाल। हा, हा। नंबरे शेज बळत पेशेनी। नंबरे शेज बळत पेशेनी। हा। आपल्या लोक ओढी आव काय? हा? कटाळ्या नाही तरी। हा। अरे जोनी। सर। हेटे बाजू जो। एक अजब दिटो छेटी तीर मनक्या। विशाल पवार यावळ चोर चोर साबूत 21 रुपया। हा। आणि विशाल पवार, वनंद राठोड, रेवाळ वर्दडी, एर सामुती 21 रुपया। बाबा, एक अजब दिटो छेटी। विशाल, एक माटीन बालबच्चा नर। नर। एक माटीन बालबच्चा नर। इस्टेट बक्कम। हा। बाई पिळ जरत। पिळ जरत। बालबच्चाच वेई। वेई। बालबच्चा? वेई। दुसरो वाया किदो। किदो। दुसरो वाया? किदो। वाया करण आयर बादेर माई। आयर बादेर माई। एक डोकरी की। की। एक डोकरी की। तू वाजव ना बेटा। हाय का नाही जाग्यावर? अरे संस्कृती को कोनी तू? हा। डोकरी गिदेर माई की। हा। हा? हा नी। मारुजी कची काळी रामादा तोडोजी, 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 मारुजी कची लागे चका चालीजी, मारुजी। वा भाई, वा भाई, वा भाई। कडी लागे चका चालीजी। मारुजी, कडी लागे रामादा तोडोजी, मारुजी। ए कडी काळी रामादा तोडोजी। आहा, मारुजी। आओ। कची कडी कशाली लाग मारुजी। मारुजी। वायावाळी बीर रोवच र। वा। तार वायावाळी बीर रोवच र। तू दुसर तांडरी करेन की। की? जना ई की। की। मारुजी कच्ची कडी मत तोडोजी। तोडोजी। कच्ची कशाली लागे मारुजी। मारुजी। वायावाळी बीर वा। रोवच र। वा। कारण दुसर तांडरी किदो विचार। हा। अब तांडरी करन माटी घर लायो। लायो। आणि हाटेन चलो गो। चले गो। हाटेन? चले गो। चलो गो शेलो। वा। हाट करन लायो। लायो। बाई शिरा भुंज मेली। वा। बाई शिरा भुंज मेली। माटी फेकते के साथ। हा। माटी मरेर सुंग लेल। लेल तो। लेल तो। लेल तो। आणि बाई जकोण वायावाळ रोई। हा। वायावाळ रोई। लारेर कराय बाई। ए बाई। गचबर। गचबर क लागो। असे महादेव 50 थोडी ऐक लागो। हाव। पहिले शिरा खाला। आधो किला शिरा भुंज मेले चा क लागो। हा। प्युअर घी माई छ क लागो। हा। आणि पहिले रोल्या तो शिरा धी सत्यानाश। माटी सुतो वरती। हा। घेर काटली परती। परती। वायावाळ काय माटी निमंत लांडन जाईनी। हा, मार महादेव छ क लागो। महादेव, ही लारेर कला मग 50 महादेव लांडे, काही फरक पडेनी कला। हा। आता लात मेली। मेली। काटली काढी। छाती लात। छाती लात मेल। वा। करण कुछ विचार। हा। ध्यानेम रकाड पाहिजे। काही? ध्यानेम रकाड फक्त पाहिजे। हा, ध्यानेम। ए, अजब दिटो छेटी तीर मनक्या। दर्शन रमेश पवार, हे भाऊ सामुती 21 रुपया मानधन आहे, त्यांच्या बाई चालू सुरुवात। वा। मर्दाना छेनी मुंडी जना। वा भाई। माहिती रेणो। हा। मनक्यान जर माहिती न री। न री। धोतीवाळो मनक्यारो। वा। लोकार बळा नाकच। हा। एक मार लार धोतीवाळो माटी। माटी। म मुंबई जारो। हा। मुंबई। जारो। अब अकोला रेल्वे स्टेशन गाडीन बेसगो। बेसगे। धोतीवाळो माटी केरो। हा। दुसरे माटीन, हा, प्लाटेप सुतो। सुतो। रेल्वे। रेल्वे। दादा, हो। उठून बसा म्हणे, जागा द्या। हा। जना ऊ कूं क। हा। अबे जा बे। लिंक लागो। मी झोपायचं तिकीट काढलं म्हणे, झोपायचं। वा। म दिटो ओर सामू। हा। तोच, हा, मस्त काढलं म्हणलं झोपायचं तिकीट। वा। मग अकोलाती बेसगे। बेसगे। आणि आंग बस स्टँड आगो। मूर्तिजापूर लागत। मूर्तिजापूर आगो। अकोलाती मूर्तिजापूर होटो आरे घेतो। अरे फोकण्या, तू किमले जान घालरोच काळ मारो। तू बोलो आओ केरो। से काम कनी? मरीव कोनी काय? ई असोच छ ई। इंजेक्शनेरो। काई? काई? आंग निकळली, ई माटी आंकी मीच विचार केरो जोरलो। और समाधी लागेन जोर कररीच। हा? अकोलाती शेगाव चले गे। शेगाव जाणू मग विचार किदो। हा। म आयेगो बस स्टँड है। हा। तिकीट मॅनेजरे कन गो। हा। म्हणलं, दादा। स्टेशन का बस स्टँड है, ST? अरे रेल्वे स्टेशन रे। दादा। हा। म्हणलं, गाडीतनी झोपायचं तिकीट भेटते। हो, भेटते। बसायचं भेटत नाही का? बसायचं भेटते म्हणे। म्हणे, माझ्याजवळ चक तिकीट झाले म्हणे, फक्त एकच तिकीट राहिलं म्हणे। कोणती? ते तुला देतो म्हणे। हा। मुंबई लोक तुले कोणी बोलणार नाही म्हणे। नाही म्हणे। दादर उतर, कल्याण उतर, हिटी उतर, कुठेही बी। कुठेही उतर का लागो। पण ते जरा महाग आहे म्हणे। हा। 500 रुपये आहे म्हणे। हा। झोपलेल्याच्या उरावर बसायचं तिकीट आहे म्हणे। हा। जे झोपले त्याच्या उरावर बसायचं म्हणे। हा, हे तिकीट आहे म्हणे आपल्याजवळ। लेलदो तिकीट। हा। धोतीवाळा मग तू लार व। हा। तू लार व। लार व। दबन मर जाईस का लार व। मग साहेब। साहेब। आपण साहेब आहे म्हणलं नाही का? हो। गोरमाटी बोलू काय? बरं। कोणी मराठी बोलू? हा, कसं काय? अब तुम साहब है क्या? आपके पास टिकट मिल जाए भाई। अब तुम साहब है क्या? अब तुम साहब है क्या? अरे मन बोले तर रे। बोल नी। पण तिकीट लावून बताय। बताय। मग सीधा बैठता क्या, ऊपर से बैठू मैं? ओळख लिदो। ई तिकीट मळच काई का लागो? मग छाती बेसन जाय तिकीट। हा। हे झुमके आळे कडे। हा। आणि लोक काय बाल बच्चा कर कांदे, बच्चा कर कान पे लिया तो साला कान में मुतता। काई? लोक काने मुतेन जोर कररे। कसं काय महाराज? कसं काय महाराज? कसं म्हणेन तुला? ही बारीक चिरीक बात कसं काय महाराज? हिंदी कधी एक वेळा। रमेश पवार तंटामुक्ती अध्यक्ष। वा। हे भाऊ सामुद 51 रुपयार मानधन आहे सर। हा। कर विशाल। हो। समाजेर संस्कृती देख। हा। समाजेर संस्कृती। समाजेन दकाळेर छ काई? काई? पण जना जना गोर शिकवाडी वाळा कच। हा। महाराज, जो आपणो जुने गीत छ, हा, जुने ढावला छ, ढावला छ। ये समाजे माई बताते जाओ। हा। जहाँ ना पूछे रवि, थांब रे। वहाँ पूछे कवि। कवि। कारण, हा, सामकी याडी एक गीत बोलन की समाजेर माई। हा। का केरो छु म विशाल? का बापू? मन दोई पब्लिकेन थोपणू लागस। हा। नीलाबाईनी थोपणू लागस, बबलू महाराजेनी थोपणू लागस। हवे नी। वो नीलाबाई छ। हा। ये बबलू महाराज। हा। दोई थोपणू लागस। थोपणू लागस। आणि आबो दोई मोपऱ्या भिडे वाळ छ। गब्बर, गब्बर रे कोण महाराज? गब्बर जाय तरी रे। हा? कसं साहेब? गब्बर कुण थोपो? मुरा भेसी लाय मग। काई? मुरा भेसी। मुरा भेसी। भेसी 2.5 लाख। हा। आणि आशिष आवडा जंजोडा लारती लटकरो। ओ भेसी रे। भेसी रे। उ जंजोडाच लारे रो। हा। आणि जंजोडार भरोसे बांगेरो बोलरो इंजन। हा। एकलेर भरोसे चाल। हा। फसकेसी फसा दिया तो ना। हा। उ तो रो रो जोवडी। कोण? मंगल सिंग। कसे ना? ही डिग्री वर लारती। आय दिन फसा। गचप रे तू। तारी लारती से धिंगाणोच छेनी। मार लार धिंगाणो छेनी। का? मग स्वतःर बळेप काढ सकू विचार। के रे? उ मत का तू म्हणा। स्वतःर बळेप? हा। परमेश्वर तार भाव ओवडी कुठे, तार भाव की का कोणी? कत कुठे? वाशिम। कोई कुठे नाही। अरे भज्या चोरली तर तो। भज्या गिज्या कोणी चोरे? हा। कर विशाल थांब। म बोलू शकतो, तू बोलीची। म काढू सातबारा, तू काढी फेरफार। म काढू जो आठ, तू काढीची चतुर्सीमा। खरेदी पतो छेनी। वावरा केरी नामे छे, बटाईत लोकरू फेरते। सुधारो जरा। संस्कृती। बटाई। संस्कृती। केरी की। समज संस्कृती। संस्कृती वेती वात आपले। अरे हव, का केरो छू म? सांभळ। काय केरो? बाया रे चांदा तारा दिसीतळ तू, बाया रे चांदा तारा दिसीतळ तू। अनिल राठोड रेवाळो वाशिम, ये भाऊ सामुती 101 रुपया मानधन आय छ। समाज संस्कृती बद्दल विशाल। संस्कृती बद्दल। बाया रे गंगा जळेती निर्मळ तू, बाया रे। वा भाई, वा भाई, वा भाई। गंगा जळेती निर्मळ तू। वा भाई। समाजेर संस्कृती वेगी, करण बापू दनेती तन बदली न चालू। हा। पण आप ऊ री कोनी। कोनी। आप संस्कृती दुसरा आवगी। दुसरा आवगी। तमारा एवढी तीज पेराव दे। कोनी। चांगलं पेराव। पेराव छे नी? हा। तीजे कसो गाना बोलेन चाय बाई? मिठो दाग बोलेन चाय सेवा भायारो। अन छोरीन बानो काई पेरणो आबे? आटी, चोटला, घागरो, काचळी। हा। आटी चोटला आयची। काहीच बस। जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट। झुमक्या माई छोरीयो पेरस। शेत पेरीन कसं प्रकार? आणि आवडी दस तीन आवडा मोबाईल। कसेनो? निकळी पाणी नाके। हा। असे लुंगा लुंगीन फोन लगा। हॅलो। हॅलो। कटेशी छा विशाल? हो। नायकेर गल्ली मा आवनी, आडा आये ना। फाटा पाव घेता नी। हमेन एकच साग तर आज जल्दी आ। कुणसो? आधी चिबडाळी ना, आधी हेकणी ना, आधी फोकणी। हा। आणि पाणी पतो छेनी, एक छोरी कन आवडी कळशी शे ठाली। ठाली। शे? हा। ठाली। हा। आणि ओंदर मोबाईल में दुसरो कोणसे छेनी। वा। तुझ पे दिल आया है। हा। येती तीज पास। हा, हा। तीज पास काय? पाहिनी, पाहिनी। हे तीज पेरायवाळी। हा। एकच गीत आवा तू। कुणसो? नायके, नायके, थांब रे फोकण्या। बोले रे। नायके साहेबेरी बेटी रे, या मन काई कमी छेनी, नायके साहेबेरी, या मन काई कमी छेनी। मन पूनम शाळा मन के। हा। मन काई आयेनी। हा। सारदन निस्काल मारे। हो। मारो मतो दुखाय रे। या मन काई कमी छेनी। या मन काई कमी छेनी। चार वेळा पेपर दिनिये। हा। पण पास हुई कोनी। हा। 3 किलो पेढा लाए। हाव। हम केनी बेटे कोनी। ती छोरी आहे विशाला, ती छोरी। कतेरी? कतेरी रे, तू कसं तेरे घरी अंगावरच घाल। हा? बाबडी राव विचारू लाग जामीन। हा? छोरी, छोरी बाबडी ध्यान करो। पंकज प्रल्हाद जाधव। हे भाऊ सामू 101 रुपया, 50 काय? मन आटा येते जरा। हा, 51 रुपयार मानधन आहे। माणिक बापू। सत्याना। AP Banjara, हा योगेश यूट्यूब चॅनल वाळो, यासे काना काटेस रे बापू। 21 रुपया, और कोई देरेच काय आजी? हा, विशाल, हा? बाप कर्मचारी। हा। पण छोरी गरीबेर घर कुंदू? 4 एकर वावर वेचो, कर्मचारीन दिनो नी। हा। वो तर रात भर नांदी कोनी ये। एक टेम्पो भाडा दिने। होटो गिलास लाई कोनी। सांजवळा होते ती धाटी आहे। एकानी हात लागी कोनी। अतरा बदल पडरोच करन विचार। वा। जगेम भारी आखी माईत पाणी आव। हाव। राम सीतार वनवास सारी जग दिटे। सारी जग दिटे। पण म जे वनवास देख मेलो छु। वा। कोई कोनी दिटे। कोई कोनी दिटे। रो मत, तार आखी पूर चल जाय। मार आखीन का पूर जाव दिशा? का? 21-21 वर्षार छोरी एक एक बाल बच्चा पडी। का? मरग्यानी पियेवाळ। हा। पुडी खायवाळ, पियेवाळ। माहित राय। हा। आता का पकडून मी निघून जावंच का? याचे खर्चाचा हात बरोबर अटक जावं। गटाला पड जावं नाही। ए गया आजा बाटी डो छेटी रे मरग्या। आजा बाटी डो छेटी रे मरग्या। एक अजब दिटो छेटी तीर मनक्या। मर्दा चाला वाटेती। हा, मर्दान छेनी हात पग। पग। छेनी आखी मुंडी ओन। हा। आजी विचार। हा। छेनी पगे ओजी मर्दान। बारी धीरे धीरे। संत को माय बाप तो के जीवेसी मारावे। अन चरणा वंदावे बा। बाय काचे। वा। भावाचे लग्न बहिणीशी लावावे। हा। अरुंद करावे गाढवाचे। गाढवाचे। ब्राह्मणाच्या घरी गायीशी वदावे। हा। चरण वंदावे गाढवाचे। गाढवाचे। संत महात्मारी उपमाच। उपमाच। हा? हा बरी। संत महात्मार। हा, की। तुकोबा को देव पाहुण्यासी गेलो, माझा मी देव झालो। ये वात अशी आयनी विचार। आयनी, आयनी। ये वात आयनी। 24 कॅरेटेर सोनो शेर कन छेनी। छेनी। लोक बेल्टेक से वाया लगा रे। वा। लोक बेल्टेक से वाया लगा रे। हा। अन 24 कॅरेट का नाकेनी? का? ओर कारण वेगळोच। वेगळोच। कसं? नाकच। हा। एकदी बालबच्चा वेर बा। हा। जत्तानी ओर गॅरंटी। केर? गजा पर तोर आता कळेनी माई। सोनेर गॅरंटी रे। हा, हमारा से लेन परत फोटो लायच नी। हा, हा। मागेन गे तो केस करतात 498। किती माणसं आलते, हा। किती बाया आलते, पर्रच। माय काका ससरो आलता। पण त्याचंही नाव घाल, पर्रच। फुफा ससरो आलता, मामा त्याचंही नाव पर्रच। मामा ससरो आलता, हा? सुधाकर महाराज आलता। करण कु विचार? चार केस निपटार लायचा करा। क्षणोक्षणी करावा विचार, तरावया पार भवसिंधू। भवसिंधू। आज जवाने सारू भजन छ। केर सारू? हे काय कड पकडून बेठे जेर सारू? बुडे लोक वाटलं का नाही? पड जायस रे टू व्हीलर। बुडे लोक वाटलं का नाही? कोण मार भजन जवाने सारूच। हा। येर सारू का बोल रो तो कुम? का? असो हुशार माटी रे। कसो? असो। केवढले सरी। हा। ओर दादा लार हाटेन गो। चले गो। अब जत्रा चलो गो। हा। दादा कन पिसा कमी। कमी। दादा कन? पिसा कमी। अन पोतो काय कर? हा। दादा। हाव। मन रपलेर साप दरा। हा। दादा। दादा। हाव। रपलेर साप दरा। दरा। अब डोकरा ओन 51 रुपया साप दरा दिनो। दरा दिनो। साप फडी काढेवाळो रो। हा। धामणा न रो, एम बिसरम एम चरेवाळो। हा, हा। ओरिजिनल नाग। हा, हा। झुमक्यात, झुमक्यात लायते रो नागे। धरणी देऊ। रपलेर नागे झुमक्यात लायते। छोरा रमो, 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 ओर दादी सुती एरी बाज्या। कत? वावरेम। वावरेम सुती एरी बाज्या। सुब्या। वावरेम बाज्या सुती डोकरी। घरेम रे। घरेम सुती ती। रमो रमो डोकरी पेट्याप साप मेल देन धासगो। वाह। साप हानू कर रो। हा। रपलेर साप। रपलेर साप। हानू कर रो। जुजु फॅनेर हवा लागे, जुजु हाल रो। जुजु फॅनेती हाल रो। हाल रो। आ बोडी आई झाडती झाडती। झाडती झाडती। बोडी जरा फोकनी रे। बरोबर तर खाव कोनी। हा। ओर कन आन उचकुंडी याडी मरिया के लागो। काय वेगो? मार सासून साप काट खादो। हा। डायरेक्ट केदी। हा। साप ढाबळे उचेती पडो, माई धरसोच कोनी साप। हा, हा। उचेती पडो। हा। डोकरा आरो, ए छेरी। हाव। गलको कर मत कला। हा, काई गडबड करे काम छे कला। म साप पकडूच कला। असे काई ओरिजिनल नाग पकड लिदो कला। ओटा डोकरा खोळे नाक लिदो। नाक लिदो। अन डोकरी नींद जागी। हा। डोकरी, या, मार मनक्या जीवते साप पकड रो। हमार सुद्यार बाप। याडी, हमार पांड्यार बाप बाई कवडाई साप खोळे घाललं छे। ओरिजिनल नाग। मार काई धणीच काई याडी, सापेती चमक्यानी। हा। याडी बापेती चमक्यानी। चमक्यानी। वो तो कुछ उशा मारी कना जाव काई। दी राते हम डोकरा डोकरी शाळा शिकाती। ये तुझको मालूम है, रबर का सांप है करके। बुड्ढी को क्या मालूम है? ये तुझको मालूम है, रबर का सांप है करके। रबर का नहीं, हाँ, खरा सांप है। एक दन निकलो सरपंच रुयर गंजी ओरिजिनल नाग। ओरिजिनल नाग। डोकरा चलो गो वावरे। 5 फीट वाळो। हाँ। अन बलायन के डोकरी। फुफी। फुफी। कतको मार फुफा साप निकलोच कलागो। कतको कलागो मार सुधाकर फुफा। कशेन बेटा? साप पकडेच कला। ए, वर काई काम छ कला? का? साप तो मई पकडलो कला। चल पद अंत। नीलान संगी साप पकडते इथं। महाराज, आपण काहीच बोल सका नाही। गचप रे तू। मार सासू लागच नाही। सासून मार कोण लागच? तार समदळ। समदळ ममदळ लागे नाही। हा। अरे तू गचप रा अब तू। तो तार कोण लागच महाराज कत? बगला आखी मिचन जे पाणी मेटर, केरसार मेटर। माचली सारू। अरे तू गचप रा रे। मग ऊत तो देख रो छु। हा। पण महाराज खेकडे कला पकडीची। गचप रा। एक तिरपट तिरपट चालू खेकडो। वर काय विचार, दी डाच तोडला की दोन बाई पकडू करत। एक हेटे डाच आणि एक उचेर डाच। रात सरण निकळ साळा होई हुशार। हा। पण लोक टेंबा बाळन रातही आवच। रातही आवच, काळे खेकडे साप। कोई इळत लाज, कोई हानू फणीवाळ लाज, मारे एक डबी पेच। हा। लार हांगा इदच ना हांग थुका इदच। हा। खेकडो। उई तिरपट चालेन कर रोज। हा बनी। मार्केट हृदयवाळ लकडीच बडा। हा, हा, रातो आमेले चाले टेंबा। रातो आवच आम टेंबाले। हृदय लकडी लावेले चाले काळे खेकडे सारू। काळो खेकडो। वर राबडी करण पेला थांब रे। मग काय केरो? काय? मग तार भेन साळो चुकला, तुम्हार भेन होई। आत्री काळ भेन लुचू काय मग येर? हा। अब गोरी गोरी छोरी मारला राव येर भेन कसे लूर मग? हा। कोई काही ठपकार थेंड भेन होई। उदार करिश्मा कपूर रोरी ती। अरे, वो तो रोरी ती, ढेर मत समजाय वाली दीदी बडा। हा। केरी ती वो। काय केरी ती? भेने कनाईस के लागा। मग काय करू मग? हा। एकलो काय जीव तू काय मग? हा। मुंबई गो तो तू मळ जायची। हा। पुन्हा जर आहे तो दे भारती मळ जावचं। जी चावला? जी चावला झुमक्या माहिती काल मन बोले। इमानी उतारी शिलापे पण घरे माहिती। तार शिलापे? हा। हेलिकॉप्टर? बक्कम हेलिकॉप्टर उतरन मार शिलापे। तरी कतरा अंदाज झालो? एक दोन 250 उभे त्या। हेलिकॉप्टर? हा। नाक्या नाक्या तो चिपचा पर उभे। ए, हा? वंदूर पंखा र एक पत्री आवडा लांबो। हा। ये बांबू आवडा एक पंखा। म्हणजे एक फॅन तुटको तू घरे मेरे बसायला तो बरोबर। मार तीन पत्र काढले गेले हो। वंदूर फॅन तुट गया तो। तीन पत्र काढले गे हो। ये तुझको मालूम है? हाँ? घर का फैन है करके। हेलीकॉप्टर को क्या मालूम है? तू काय लगा रे लार सटकन पटकन? हा? हाव। करे विशाल? हा? डोकरी साप पकडेन गी। गी। साप पकडेन? गी। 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 हा, वो ओरिजिनल राखडा वाळा। हा बनी। वो? ओरिजिनल राखडा। डोकरा केरो, ए? ए। कसं प्रकला तो? हा। मोठपण मत कर। हा। तोन खोळेम घालतो, मन घालतो आणि काय केलं? हा बनी। खोळेम घाल्यार अंगाच। अंगाच। आता दिनो। हा। डोकरी मुंडी पर्यंत चीत। चीत। लोटे लोक डोकरा। हा। डोकरा डोकरी पर्यंत सापेत। हा। आणि भारती दरवाजा लगा लिहिलं। अरे रबलेर केनी पकडतो आज? हा। येन पकड बताव नी। हा बनी। दोन मी आलं। घरच जाय तुम्ही। उड। काल भलामाच नी। भलामा हात भलामा, भलामा मत कर तू। हा। भलामाई काय सोपा छेनी विचार। का? एक तो मन भजन बोले नाही तो टेरे मारे। संत को प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम जीवाचा विसावा। विसावा। हा। प्रेम केन कळो? मार मासीर बेटी भेने। ही हवाल काय केरी ती संगी सारू? हा। काही आपण काही बोल सकत नाही। तू का बोलेस नाही? मार सासू। मार सारू घरदार छोडेवाळी। ई। संगीबाई। हा। मुळीच नव्हतं रे कान्हा बापरे। माझ्या मना. देख, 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 देख। मुळीच नव्हतं रे कृष्णा. हा। साठी। तुझ्यासाठी सोडीन घरदार, तुझ्यासाठी सोडीन संसार। तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार। कशी माझी वितोकना, मुरली वाजवितो काना कुंजबना। तुझ्यासाठी, I love you, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी। भीमराव चव्हाण वडदरी, ए भाऊ सामुती 21 रुपया। लात मारो पिसा सर बोला। विशाल, मार सर। योगेश पवार सामुती 21 रुपया। कमलाबाई पवार ओर सामुती 21 रुपया। अरे पिसा पुरवठा रे, खिसेम नाक देनी। वर भाव खाकच महाराज पिसा। हा, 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 हा। बाई पॉइंटेर उत्तर दे महाराज। ई का? कल्पनाबाई पवार। हा, ओर सामुती 21 रुपया। बाबा, हा। करण विशाल। हा। बाई। गवळण की। हा। काय बाई बाई करू तू? बाई। गवळण, हा, गवळण बोलले। गवळण चालेल। बाबा। तुझ्यासाठी। तुझ्यासाठी आले वना, काना रे। तुझ्यासाठी आले वना, काना रे। तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी। ए, छोरी संतोषी मातार व्रत का करस? के? तू तर काहीच काय हेट घाले तर काय ओढेर का मी? छोरी चेपल्या पगेम नाकेनी 12 दन। हा। याडी मैं संतोषी माता जाणती है। व्रत कर रही है। व्रत कर रही है। ई मार्गशीर्ष महिना चालू है या। केर सारू? धणी सा। हा, चोंबळीचे असं ढोलक्या। दाढी मूछ पर। हा? तुझ्यासाठी सोडिला संसार। संसार। तुझ्यासाठी सोडिला घरदार। घरदार। पूर्ण खानदान सोडून धाशी आई तार लार। लार। मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना। तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी। तुझ्यासाठी करीन एकादशी, तुझ्यासाठी राहीन उपवासी। छडा मारितो रे काना कुंजवना, माथ फोडितो रे काना कुंजवना। तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना। तुला विनविते डोळ्याची राधा, एका जनार्दनी दीननाथा। तुला विनविते गवळ्याची राधा, तुझ्या वादी जनार्दननाथा। नाच, नाच, नाच महाराज। मारी सारप बाबू संगी आई रे, मारी सारप राजा संगी आई रे। हा। तुझ्यासाठी। अगं बाई, तुझ्यासाठी ये ना, ये ना म्हटलं. आता ये ना पिक्चर मध्ये ग. ठीक आहे, तुझ्यासाठी. ते ढाबळ ओढतो आणि त्याच्या तुझ्यासाठी. तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना, काना रे, तुझ्यासाठी आले वना। आज जोडून बेटी मंडळीन हुई सेवा मेलू तमार चरणे कना। भाया कुणसी बोले दो भेना, पण पब्लिक पण काय किस मन करी बा? अरे मग लगीन करतो रे. लगीन. हा, हा, हा. तू पाणी केर ना कती दिला? डावे अंगठा पाणी का नाका? हा, डावे आगा. म्हणजे मनक्या मरेर बाद. पण पाणी कतेर छ? ऊ पाणी. हा, बरोबर. वावडी माईर छ घेऊ. हा. पाणी वावडी माईर छेनी. हापसी माईर छेनी. मन मालम छ पाणी. जा रे बेटा, जा रे. पानी लेके आना. झरे बावड़ी तलाव का नहीं लाना यारो. पडी. कोणी अशी चाल रे, पड जाईस. चोरदावाळेन हसाड जाईस. बरोबर आहे, माल तारो रेड जाईस. लेके आना. वाह. झरे हापसी का नहीं लाना यारो, पानी बिगर नहीं आना. बाबो, ऊ जो पाणी छ. हा. तोन कु विशाल, हा. जना दशरथ राजा, हा, बाळण्यान बेठो तो. हा. आणि वोत श्रावण बाळ, हा, याडी बापेन पाणी पराय सारू गोतो. हा. आणि जना दशरथ राजा बाण मारो. मारो. ऊ तो जागे पर राम केन जीव छोड दिनो. छोड दिनो. आणि ऊ पाणी, हा, दशरथ राजा, हा, भेन भेनोईन पराय सारू लायो. वा. ऊ पाणी पीदे कोनी, वो प्राण छोड दिने, ऊ पाणी कत रडो? वा. ऊ छ पाणी. पाणी छ रे ढोलकी. हा. अब बंद करू मारो.